सबके कामई हराम बा मौत के कारण डराम बा मौत के कारण डराम बा मौत के कारण डराम बा माई रे सिया म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जवन सोचले रही हो लागे अब ना पूरी हो मेहरारू से रे माई राखे परे दूरी हो ई बात के हमारा डर बा कुटी कुटी काटी राखत घर बा न्यूज खबर में देखी के सबे सतर्क भइल गराम बा माई रे सुनना नीमन नीमन में हरारू सबके कामई हराम बा मौत के कारण डराम बा मौत के कारण डराम बा मौत के कारण डराम बा माई रे म्यूजिक बाय सुदीप सागर। ना बचाल ओकर ठीक हरदम रहेली उहीट कबो हेने कबो होने ना पेली चार फीट माई रे हर सुनो ना देव सुनील के जियल मुश्किल बा डरे जोर जोर से धर के दिल बा जतानी फेंके घर के सबे जवन बाजत धराम बा नीमन नीमन में हरारू सबके कामई हराम बा मौत के कारण डराम बा मौत के कारण डराम